अपने स्वभाव से क्या कम यदि आप। रावण वो पर्वत है जिस पर दृष्टि तक ले जाना असंभव है। चींटी और हाथी की टक्कर में भला हाथी को चोट आए? तुम्हें राम की सेना में ऐसी कौन सी शक्ति दिख पड़ती है? बलवान तुम्हारा राम है, यदि हो भी तो सीता के वियोग में सूख कर कांटा हो गया होगा, और भाई के स्नेह में लक्ष्मण भी। तुम और सुग्रीव रावण के सामने तिनके के समान हो। रावण तुम्हें फूंक मारकर उड़ा सकता है। नमस्कार, सैंपल चैनल च तुं'दा सभनें दा मता मता स्वागत ऐ ते में किरण वर्मा। दर्शको, जि'यां तुस जानदे ओ कि 150 साल परानी परंपरा श्री सनातन धर्म नाटक समाज बिच रामलीला होंदे आ करदी ऐ। पिछले 2 सालों तो रामलीला नेईं होआ करदी ऐ। ओह् कोविड दे कारण बी नेईं होई पिछले साल। इस साल अस चांह्दे हे कि इस साल रामलीला होनी चाहिदी ही साढ़े इत्थै सनातन धर्म, नेईं हो पाई। ते इस बेल्लै मेरे कन्नै न रावण दा किरदार करदे न संजीव केरनी होर। उं'दे कोलों में पुच्छां कि केह् कारण रेहा कि इस बारी परमिशन क्यों निं मिली तुसें कि रामलीला होनी चाहिदी ही, नेईं होई? किरण जी, सबसे पैह्ले ते में तुसेंगी बड़ियां गल्लां दस्सां, में बी डोगरा आदमी आं ते में डोगरी गै बोलङ। दिक्खो, सबसे बड्डी गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् श्री सनातन धर्म नाटक समाज दीवान मंदिर, एह्दी इक क्हानी ऐ। तुसेंगी शायद पता होए, में बी इन्ना बड़ा, मतलब, पराना आदमी निं ऐ, लेकिन जेह्ड़ा में पढ़े दा ऐ, कताबें बिच पढ़े दा, अपने बजुर्गें कोला सुने दा ऐ, 1835 च महाराजा गुलाब सिंह ने, 1835 च महाराजा गुलाब सिंह ने रघुनाथ मंदर दी नींव रक्खी। जेह्ड़ा रघुनाथ मंदर साढ़ा ऐ ना, सब तो बड्डी साढ़ी जम्मू कश्मीर दी धरोहर ऐ रघुनाथ मंदर। जी। ओह्दी 1835 च महाराजा गुलाब सिंह ने नींव रक्खी ही। ते ओह् आंदे आंदे 1857 च राजा रणबीर सिंह ते महाराजा गुलाब सिंह हुंदे, इंदे कर कमलें कन्नै ओह् जेह्ड़ा मंदर जेह्ड़ा पूरा होआ हा 1857 च। ते ओह्दे गै कुछ आखदे 10-15 सालें जां 20 सालें बाद इत्थै बी इक जेह्ड़ा, मतलब, शैह्र दे बिच कोई मनोरंजन दा कोई साधन नेईं ऐ हा। ते समझी लैओ तुस कि 20 सालें बाद 57 दे, मतलब, 77 जां 65 जां 70, 75, इन्ने सालें च इत्थै बी इक मनोरंजन दा साधन जेह्ड़ा ऐ, मंडुआ जिसी अस आखने आं, दोआना मंदर, कन्नै तुसें आखेआ परानी मंडी, एह् पक्के डंगे बिच ऐ, श्री सनातन धर्म नाटक समाज दीवान मंदर। ते एह्दी बी इक नींव रक्खी ही 1870 जां 75 च, तुस आखी लैओ। ओह्दे बाद इत्थै रामलीला जेह्ड़ी, मतलब कि असें सुने दा, जेह्ड़ा अपने बजुर्गें कोला बी सुने दा, साढ़े पूर्वज बी आखदे हे जेह्ड़े, कि इत्थै जेह्ड़ी 1870-75 दे बाद रामलीला रैगुलर चलदी रेही ऐ, कोई रुकावट निं। और इसी अस आखदे साढ़ी रामलीला जेह्ड़ी ऐ अखंडित ऐ, कदें खंडित निं, अखंड रामलीला ऐ, कदें खंडित निं होई। लेकिन हून दुर्भाग्य ऐसा ऐ, इक बारी तुसें याद होए शायद 1998 च, 99 च मंडल कमीशन दियां हड़तालां होइयां हियां ते उसलै वी पी सिंह साहब प्रधानमंत्री होंदे हे ते सारी जगह आगजनी देश च फैली ही। ते उ'नें दिनें बी साढ़ी रामलीला जेह्ड़े कि तिन्न शो होई गे हे। पैह्ले दिन तिन्न शो होई गे, ओह्दे बाद कर्फ्यू लग्गी गेआ ते फिर रामलीला बंद होई गेई। ओह्दे बाद में तुसें दस्सां कि किन्ना बड्डा आतंकवाद दा उग्रवाद फैलेआ साढ़े जम्मू कश्मीर दे बिच, किन्ना बड़ा, मतलब, किन्नियां आपदां आइयां, लेकिन दीवान मंदर, सनातन धर्म नाटक समाज दीवान मंदर दी रामलीला कदें बंद निं होई। चलो, एह् ते अस मन्नने आं कि कोविड ही पिच्छे ते नेईं हो पाई, इस साल ते होनी चाहिदी ही ना। क्या तुस लोक प्रशासन कोल निं गे कि इस बारी ते होनी चाहिदी? बड़ा अच्छा प्रश्न ऐ थुआढ़ा एह् जेह्ड़ा कि इस बारी क्यों निं होई। लेकिन दिक्खो, श्री सनातन धर्म नाटक समाज दीवान मंदिर, एह् श्री सनातन धर्म सभा जेह्ड़ी साढ़ी ऐ ना, सनातन धर्म सभा ते सनातन धर्म नाटक समाज, एह् दोनें, मतलब, समझी लैओ कि भैन भ्राऽ न। हून सनातन धर्म सभा ने इस बार जेह्ड़े रावण दे पुतले बनदे हे साढ़े इत्थै गीता भवन दे बिच, ओह् पुतले बनियै पूरे साढ़े जम्मू कश्मीर दे सारे प्रांतें च जंदे हे बनियै। ओह् पुतले बनाने आह्ले इत्थै, मतलब, तुस समझो कि जून जां जुलाई म्हीने आई जंदे हे ते कम्म शुरू होई जंदा हा। कम से कम बी ओह् 40, 50, 100, 150, 200 पुतला बनाइयै ते सारे प्रांतें च फेरदे हे जम्मू कश्मीर दे। ते इस बारी ओह् लोक आए गै निं, पुतले बने निं। ते हून होंदा ना कि भैन भ्राऽ अगर आपूं बिच तालमेल निं रक्खन, है ना, भैन भ्राऽ दा तालमेल निं अगर होग ते लोक बी फिर मजाक उड़ांदे न। इस बास्तै हून दशैहरे दा इंतजाम ही निं ही कोई, ओह्दी बजह कन्नै। कोह्दा कसूर ऐ? हून दिक्खो, एह्दे बिच रोप प्रत्यारोप करना, में समझना कि ओह् इक बेवकूफी होंदी ऐ। में आखगा तुसें कि एडमिनिस्ट्रेशन दी तरफों निं होएआ, एडमिनिस्ट्रेशन आखग कि लोक ओह्दा ध्यान निं रखदे हैन, कोविड दा इत्थै रश पेई जा, कल गी बमारी फैलग। ते एह् रोप प्रत्यारोप लागने कोला में आखना कि सब तों बड्डा जेह्ड़ा में मन्नना आं, की के में ते इत्थै साक्षात प्रभु गी दिक्खे दा ऐ। तुसें शायद में दस्सेआ बी, पैह्ले बारी बी दस्सेआ होगा कि रामलीला वास्तै में कदें निं रुकदा। रामलीला कन्नै होंदा कि में तुसें सनाना कि अगस्त म्हीने दे बाद मी इ'यां खुजली शुरू होना चाहिदी ऐ कि में रस्ते चलदे बी डायलाग बोलना, लोक आखदे पागल आदमी जा दे कोई। असें प्रोग्राम शुरू कीता हा, तुसें डायलाग कन्नै शुरू कीता, ठीक ऐ? जी, जी, जी। हून में चाह्ङ कि इक छोटा जेहा डायलाग इक होर, जि'यां तुसें पिच्छे लक्ष्मण दा रोल बी करदे। जी, जी। एह् रावण दा रोल कदूं तो शुरू कीता? दिक्खो किरण जी, इस रामलीला कन्नै ते सानूं इश्क ऐ जिसी आखदे ना। मी इक बारी इक स्वामी जी मिले ते उ'नें आखेआ हा कि इश्क लड़के लड़की दा इश्क नहीं होंदा, इश्क अपने कम्म कन्नै करो। सानूं लगदा कि एह् साढ़ा कम्म निं ऐ, एह् साढ़ा इक मतलब समझी लैओ कि दायित्व ऐ। इस रामलीला गी चलाना जेह्ड़ा ऐ, साढ़ा दायित्व ऐ। साढ़े पूर्वज, साढ़े बजुर्गें एह् धरोहर, और में इत्थै बड़े बड़े बजुर्गें गी, मतलब अज्ज 30, 32 साल होई गे मिगी इत्थै जुड़े दे, मतलब 32 साल तो में कम्म करदे होई गे न। ओह्दे कोला पैह्लें में रामलीला कदूं दी दिखदा आ दा हा, में तुसेंगी दस्सी निं सकदा, ठीक ऐ ना? ते इस वास्ते ओह् जेह्ड़ा इक सिस्टम हा, ओह् साढ़े अंदर बस्सी गेदा ऐ। ते में केईं बारी इत्थै बड़े बजुर्गें गी बोलदे सुने दा ऐ कि इत्थै ते भगवान राम आंदे न, एह् अगर रामलीला बंद करी ओड़न ते इ'नें भगवान राम गै निं माफ करनगे। एह् बड़ी बजुर्ग औरत ऐ और भगवान दी दया कन्नै, प्रभु राम दे आशीर्वाद कन्नै में इद्धर 27 साल लक्ष्मण जी दा पात्र कीता। 27 साल थोड़े निं होंदे। और में उस दौरान जेह्ड़ा नोट कीतियां चीजां कि मतलब बड़े बड़े कलाकार इत्थै आए, जेह्ड़ा आखदा मैनू महाराज दशरथ बनाई ओड़ो, कोई आखे जी मैनू भरत बना देओ, कोई कुछ। लेकिन 4-4 म्हीने रिहर्सलां करने दे बाद जिसलै परफार्मेंस दी बारी आंदी, पता चलदा ओह् बमार होई गेदा, उसी लूज मोशन लग्गी गेदे। ओह्दे च अस एह् समझदे कि भगवान राम दी रजा ही नहीं आई, उंदी मर्जी नहीं आई कि मतलब कोई भी पात्र निभाए। ते सानूं भगवान राम ने आशीर्वाद देइयै 27 साल अपने भ्राऽ दा नाम, अज्ज बी लोक सड़कें पर बाजां मारदे न, "लक्ष्मण जी, लक्ष्मण जी।" ते हून एह् ऐ कि 2016 तों में लक्ष्मण दा रोल छोड़ेआ हा ते 2017 दे बाद में रावण दा रोल करा रेहा। ओह्दे च बी भगवान दी दया कन्नै गल्लां ते बड़ी सारियां न, में इक होर गल्ल, रावण दा जेह्ड़ा ऐसा रोल करा दे। अच्छा। रावण दा इक डायलाग ऐ, ओह् अपना कैलाश तलट्टी सीन जेह्ड़ा, जेह्दे च रावण कैलाश पर्वत उठान जंदा ऐ ते मामा मारीच होंदे न ओह्दे कन्नै, ते ओह् जंदे, जिसलै उं'दा विमान टुट्टी जंदा ना, ते रावण बोलदा ऐ, "काल की आज मजाल कहाँ, कर जाए अचानक बाल बबीका, ये भुजदंड अखंड प्रचंड, न राखत घोर घमंड किसी का। क्रोध ना आए, विरोध ना हो, अपमान करे श्वान गली का। रोक लिया नभ मंडल में किन वाहन रावण लंकपति का। कल बिगड़ जाती तो ये पीछे भी ना मुड़ता, ये तो केवल आगे बढ़ने से रुकता है। मैं इसे हवा में उड़ाना चाहता हूँ, ये जमीन की तरफ झुकता है।" बड़ा अच्छा, किरण जी। में इक लक्ष्मण दा डायलाग बी तुसें सनाना चाहगा, जेह्दे च लक्ष्मण गी शेषनाग गी अवतार मन्नेआ गेआ और लक्ष्मण ने इक मिसाल कायम कीती ही कि भ्राऽ भरजाई दी सेवा कि'यां कीती जंदी ऐ। उ'नें भरजाई गी मां कोला उप्पर दर्जा दित्ते दा हा, उ'नें कदें अपनी भरजाई दे चरणें कोला उप्पर नजर बी नेईं ही चुक्की। ते जिस बेल्लै ओह्दी भरजाई ओह्दे उप्पर लांछन लांदी ऐ ना, जिसलै सीता हरण होंदा ऐ, ओह् रामचंद्र मृग दे पिच्छे गेदे होंदे न, ते उसलै ओह्दे उप्पर ओह्दी भरजाई जिसलै एड्डे कठोर वाक्य जेह्ड़े उसी बोला दी होंदी ऐ, ओह्दे बाद इक लक्ष्मण डायलाग बोलदा ऐ। उस डायलाग दे बिच में समझना कि बड़ी जान और बड़ा इक ओह्दा करैक्टर जेह्ड़ा लक्ष्मण दा, ओह् निकलियै बाहर आंदा ऐ। आखदा, "ना क्यों कहोगी मुझको कुकर्मी, बने ना कैसे शुचिता अशुद्धि। किसी कवि ने सच ही कहा है, विनाश काले विपरीत बुद्धि। अब करूं तो क्या करूं, घड़ी आई है खोटी, वो भी दो रस्तों से आई है, न जाने में भलाई है, न रहने में भलाई है। उधर जाना है नादानी, इधर रहना ढिठाई है, गया तो जग हंसाई है, रहा तो बेहयाई है। अच्छा माता, ये वज्र प्रहार करने पर भी मैं आपके चरणों में पूज्य भाव रखता हूँ, अपने भाई की आज्ञा को तोड़ता हूँ और आपको आपके अस्तित्व की रक्षा में छोड़ता हूँ।" ते किरण जी, इक में तुसेंगी हून शेर सनाना चाहगा, ओह्दे बाद में तुं'दे कोला इजाजत लैगा। मेरे इक मित्तर न, उं'दा आखना ऐ हमेशा, जि'यां तुसें आखेआ कि हून रामलीला कोविड दी बजह कन्नै 2 सालें दी रुकी दी ऐ, तो मेरे दोस्त ओह् आखदे न, "ऐ दिला ना कर गिला, ऐ दिला ना कर गिला, तुझ पर तो गम की रात है, दिन फिर वही आएंगे, बस कुछ दिनों की बात है।" क्या बात है। दर्शको, जि'यां तुसें सुनेआ कि किरणी साहब हे मेरे कन्नै, इं'दा एह् लक्ष्मण दा रोल बी करदे हे। 27 साल, एह् आखदे कि 27 साल रोल कीता लक्ष्मण दा। हून एह् पिछले 2016 तों रावण दा रोल करा दे न ते बड़ा अच्छे आर्टिस्ट न साढ़े जम्मू कश्मीर दे। ते सानूं उम्मीद ऐ कि इं'दी गल्लबात तुसें में थुआढ़ी गल्ल टोकी ऐ कि 2016 च में लक्ष्मण कीता, 17 तो में कीता रावण दा। 17 च कीता जी इ'नें रावण दा रोल। ते बड़ा अच्छे आर्टिस्ट ने। ते हून अस तुसेंगी मिलाने जा करने आं साढ़े इद्धर दे जेह्ड़े राम न, उं'दे कन्नै मलाटी करागे और उं'दे कोला पुच्छगे कि ओह् किन्ने सालें तों राम दा रोल करा दे न और पिछले 2 सालें तों एह् 150 साला जेह्ड़ी परंपरा ऐ दीवाना मंदिर मग्घा डंगा बिच होंदी ऐ, ओह् नेईं हो पा करदी। ते पुच्छगे उं'दे कोलू कि केह् वजह ऐ, कि ओह् केह् आखना चांह्दे न साढ़े इस खास गल्लबात च। इस बेल्लै मेरे कन्नै न रवि जी, बड़े मशहूर आर्टिस्ट न साढ़े जम्मू दे, और पिछले केईं सालों तों राम दा रोल करा दे न। ते इं'दे कोलों पुच्छगे कि पिछले 2 साल तों एह् खंडित होई गेदी ऐ रामलीला। ते पिछले साल ते कोविड बड़ा जोरें पर हा, इस बारी होनी चाहिदी ही, केह् वजह की निं होई? किरण जी, थुआढ़ा एह् प्रश्न बड़ा अच्छा ऐ कि ज़रूर होनी चाहिदी ही, पर पिछले साल तुसें पता कोविड दी बजह कन्नै रामलीला नेईं होई सकी। पर साढ़ा बड़ा मन करदा ऐ कि अस एह् रामलीला करचै, पर शायद कोई गल्लबात चला दी ऐ कि इक दिन जां 2 दिन रामलीला इस बारी होऐ इत्थै, ताकि लोकें दा बी बड़ा ओह् हा कि अस लोक आचै ते रामलीला दिखचै, क्योंकि बड़ी देर दे बेचारे उ'नें रामलीला दिक्खी निं ऐ पिछले साल, ते इस साल उं'दा बी बड़ा मन हा कि अस रामलीला आइयै इत्थै दिखचै। रवि जी, तुस राम दा रोल करा दे ओ, किन्ने साल होई गे तुसें करदे? मिगी 25-26 साल होई गे राम दा रोल करदे। जी। ते कोई प्रभु दी गै किरपा ही जेह्ड़ा अस रोल करा दे। अच्छा जी। ते उस बेल्लै पता निं केह् होंदा, कोई ऐसा भगवान दा ऐसा आशीर्वाद मिलदा ऐ कि सारा कुछ अपने आप गै होई जंदा ऐ। में निं कदें सोचेआ कि में एह् रोल करी सकदा। तुस भगवान राम जी दा केह्ड़ा इक सीन तुसेंगी याद आंदा, जेह्ड़ा उं'दा डायलाग ऐ, केह् बोलगे तुस? डायलाग ते बड़े ज़्यादा, बड़े अच्छे डायलाग न, पर इक सीन फुलबाड़ी दा आंदा, जेह्दे बिच सीता कन्नै राम जी दा मिलाप होंदा ऐ। ते ओह् रामचंद्र जी उत्थै लक्ष्मण कन्नै फुलबाड़ी च गेदे होंदे न, ते उत्थै ओह् आखदे न कि "बागीचे के सुंदर सुंदर फूल शोभा का भंडार है, तो प्यारे प्यारे पक्षी भी इनका श्रृंगार है। लक्ष्मण, आज के लिए फूल अधिक है और ना तोड़ो, तो आओ एक तरफ हो जाए, स्त्रियां निकल जाएंगी तो अपने आश्रम में चलेंगे।" अजकल दी जेह्ड़ी परंपरा ऐ ना, जेह्ड़े लोक साढ़े एह् रामलीला दिक्खने गी आंदे न, केह् आखदे? में तुसें गी केह् दस्सां किरण जी कि रामलीला च इन्ना रश पौंदा ऐ इत्थै, इत्थै इन्ना रश पौंदा ऐ कि केईं बारी जगह निं मिलदी इत्थै खलोने दी। और पिच्छे अस लोक मेकअप करने आं, जित्थै ड्रैसअप होन्ने आं, उत्थै केईं बारी लोक उत्थै आइयै ते साढ़े उत्थै खलोई जंदे न आइयै। फिर केईं लोक विंग च आइयै खलोई जंदे न। रश अजें बी बड़ा पौंदा ऐ, मतलब पैह्लें कोला ज़्यादा रश पौंदा ऐ। इस बेल्लै राम दा रोल करदे न, एह् पिछले केईं सालों तो करा दे न, ते रवि जी न मेरे कन्नै, और इं'दे कोल में केह् तुस मैसेज देगे प्रशासन गी कि इस बारी रामलीला होनी चाहिदी जां नेईं होनी चाहिदी? हां, प्रशासन गी दिक्खो, ओह् बी बड़ा कुछ दिक्खा दे न, पर चलो, जि'यां सारे बाकी कम्म होआ दे न, ते प्रशासन दे अग्गें अस इ'यो आखने आं कि चलो, मिली जुलियै ओह् बी सानूं आखदे कि चलो, थोह्ड़े लोक बेहियै जां जि'यां बी ऐ, रामलीला होनी चाहिदी, क्योंकि बाकी सारे कम्म ते होआ दे। ते प्रभु दी किरपा होग, बाकी राम जी दा इत्थै वास ऐ, अगर उं'दी किरपा होई ते सब कुछ ठीक होई जाना ऐ। कोविड बी ठीक होई जाग, क्योंकि ओह् बी, ओह्दे कन्नै बी चलना पौंदा ऐ, क्योंकि बमारी इस तरह दी आई दी ही कि चलो, अस थोह्ड़ा एह् कि दूर दूर रक्खियै बेहियै बी लोक बौह्न ते चलो होई जा। पर एह् कि तुस प्रशासन जेह्ड़े न, ओह् थोह्ड़ा जेहा एह् बी आखन ते फिर उम्मीद उप्पर दुनिया कायम ऐ। दूआ चक्कर एह् ऐ ना कि साढ़ा जेह्ड़ा दशैहरा ना, दशैहरे कन्नै साढ़ी इक झांकी बी जंदी ऐ इत्थूं रामलीला दी। ओह् साढ़ी इक शाखा ऐ दशैहरा, गीता भवन। ते ओह् बी, उं'दी बी इस बारी कोई रावण बनाने आह्ले कोई आए निं हैन, क्योंकि उं'दे कन्नै साढ़ा पूरा तालमेल चलदा ऐ कि झांकी तुसें भव्य झांकी जंदी ऐ, इत्थूं बड़ी पब्लिक कन्नै जंदी ऐ। राम लक्ष्मण ओह्दे बिच झांकी पर होंदे न, हनुमान जी दी सैना होंदी ऐ, बड़ा अच्छा द्रिश्श जेह्ड़ा ओह् चलदा ऐ। नेईं, मेरा इक प्रश्न होर ऐ कि क्या तुसें कोई रिटायरमेंट लैने दा सोचे दा ऐ? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। में ते आखना कि बिल्कुल हून नमें आर्टिस्ट आन ते ओह् करन, क्योंकि असें बड़ा करी ओड़ेआ, हून अस उ'नेंगी अग्गें अग्गें कराचै, क्योंकि बड़ी देर दे अस लोक करा दे आं। जी। ते जिसलै अगले आनगे ते फिर उं'दे कन्नै दिक्खी दिक्खी सारे होर बी करनगे। जी। ते अस चाह्न्ने कि आर्टिस्ट नमें नमें इत्थै आन ताकि अस उ'नेंगी कराचै। जी। असें ते बड़े साल होई गे करदे। जी, जी। जि'यां तुसें सुनेआ कि रवि होर हे, राम दा रोल करदे न, श्री सनातन धर्म नाटक समाज दीवाना मंदिर पक्का डंगा बिच आए, और इं'दा इ'यै आखना ऐ कि अस नमें आर्टिस्टें गी चांस देना चाह्न्ने आं कि ओह् आन, असें बड़ी देर होई गेई करदे, ते कुसै होर कन्नै तुसेंगी मलागे। हून में मलाना चाह्ङ तुहानू, हनुमान दा रोल करदे न जेह्ड़े, उं'दे कन्नै में मलाटी कराने जा करना थुआढ़ी। इस बेल्लै मेरे कन्नै न हनुमान दा रोल करदे आ करदे न, उं'दे कोल पुच्छङ कि किन्ने सालों तो एह् करा दे न और पिछले 2 साल तो हैनी होआ दी ऐ, इस साल उम्मीद ऐ कि अगर 2-4 दिन गै मिली जान सरकार दी तरफों, रामलीला होनी चाहिदी इत्थै। ते ले मेरे कन्नै न, केह् शुभ नांऽ जी? मेरा नांऽ राज कुमार ऐ ते मैनू इत्थै कोई 40-45 साल होई गे राम दा करदे, लेकिन पिछले कोई 3-4 साल्लें में हनुमान दा रोल करा दा। ते 2 साल दा ते हैनी होआ कोविड-19 दी बजह नाल, तो लिहाजा मैनू 2 साल ही मौका मिलेआ रोल करन दा हनुमान दा, तो में अच्छा कीता। ते लिहाजा में इक डायलॉग में चाहां कि कोई डायलॉग सनाओ साढ़े दर्शकें गी। मैं पवन पुत्र हनुमान श्री रामचंद्र जी का दूत हूँ, परंतु इस समय मैं श्री रामचंद्र जी का दूत बन के जहाँ पे आया हूँ, बड़ा अच्छा राजकुमार जी। एह् दस्सो कि तुस केह् मैसेज देना चाह्गे सरकार गी कि इस बारी रामलीला, साढ़ा जेह्ड़ा मकसद ऐ कि रामलीला होनी चाहिदी, तुं'दा केह् मैसेज? हां, रामलीला ते होनी चाहिदी, पर कोविड-19 दी बजह नाल बड़ा कुछ दिक्खना पौंदा ऐ ते ओह्दे स्हाब नाल ते फिर सरकार गी चाहिदा ऐ, अस ते कुछ कही निं सकदे ऐ। इस बारी प्रभु राम जी दी कृपा ऐ, थोह्ड़ा फर्क, बड़ा फर्क ऐ कोविड-19 गी लेइयै, इन्ने केस नेईं हैन। सोशल डिस्टेंसिंग कन्नै अगर कीता रक्खा जाए, मास्क पहना जाए, ते क्या तुस अपील करदे ओ लोकें गी कि रामलीला होनी ऐ इत्थै इस बारी, जां सरकार गी केह् आखना चाह्गे? ते एह्दे आस्तै में कुछ निं, एह् जो प्रशासन लेगा डिसीजन, अस कुछ निं कही सकदे एह्दे आस्तै। एह् जो सनातन धर्म सभा ऐ, जो दिक्खनगे, सोचनगे, ओही करी सकदे न, इत्थै कुछ कही निं सकदे आं। अस ते रोल करना अपना, ते रोल करके ही चलदे होना बस। दर्शको, जि'यां तुसें दिक्खेआ कि इस बेल्लै मेरे कन्नै राजकुमार होर हे, हनुमान दा रोल करा दे न पिछले 2 सालां तों। तो में हून थुआढ़ी मलाटी करवांगा इद्धर दे। इस बेल्लै मेरे कन्नै न कृष्ण लाल शर्मा होर। एह् हनुमान दा रोल मेरे ख्याल कन्नै कोई 25 साल इ'नें कीता होना हनुमान दा रोल। ते इस बेल्लै ओह् न मेरे कन्नै, उं'दे कोल पुच्छें कि रामलीला होनी चाहिदी जां नेईं होनी चाहिदी। कोविड दा पालन करने वास्तै सारें गी जेह्ड़ा इक मैसेज जेह्ड़ा जंदा ऐ कि अगर, मतलब एह् कि लोक चांह्दे न कि रामलीला होनी चाहिदी, लेकिन एह् ऐ कि हून जि'यां थोह्ड़ा जेहा फर्क पवा दा पैह्लें कंपैरिजन टू लास्ट 2 ईयर, ते होई जा ते बड़ा अच्छा ऐ, अगर होऐ ते ज़्यादा अच्छा ऐ। जी। ते केह् तुस आखना चाह्गे दर्शकें गी, केह् तुस आखना, कोई डायलॉग सनाना में, केह्ड़ा डायलॉग? में अज्ज तो कोई 40 साल पैह्लें इक रोल कीता। हां, थोह्ड़ा जोरियै बोलिए। मुझे इन कायरों की चिकनी चुपड़ी बातों पर हंसी आ गई पिताजी। पहले आप इन वीर योद्धाओं से पूछिए तो, जिस समय राम के बाण ने मामा मारीच का हृदय बींधा था, उस समय इन वीरों की वीरता कहाँ गई थी? जिस समय हनुमान ने सारी लंका को जलाकर राख कर दिया था, उस समय इन वीरों की वीरता कहाँ गई थी? याद रखें लंकेश, कपटी सदा मन में कपट रखकर मीठी मीठी बातें बनाया करते हैं और जब काम का समय आता है तो पीठ दिखाकर भाग जाया करते हैं। तुसें हनुमान जी दा केह्ड़ा सारें कोला अच्छा रोल लगदा? मैं एक बार फिर विनम्र निवेदन करता हूं लंकाधीश, अपने निर्णय पर एक बार फिर दृष्टिपात कर लें। अपराध पर अपराध तो कदापि सहन नहीं हो सकते। देवताओं को जीतने वाले इन भुजदंडों पर, मान पर इन पर्वतों से टकराने का प्रयत्न न करें। लंका में लगी आग की भीषण लपटों को अथाह सागर का जल भी नहीं बुझा सकेगा। इससे पहले कि हमारी सेनाएं लंका की ओर प्रस्थान करें, ले जाओ। सेठी साहब पिछले 2 दिन गै रेही दे न इसी नरात्रे आने च, ते क्या एह् डिसीजन तुसें लेट निं लेआ कि एह् कि'यां त्यारी असीं डिसीजन पैह्लें लै लेदा जी। हर चीज़ असीं सामने लेआंदे। पैह्लें बी असीं जदूं रामलीला करने आं, असीं 1 जां 2 दिन पैह्लें ही प्रैस कांफ्रेंस करने आं। जी। एह् ते कुदरती तुसीं अज्ज आ गए इत्थै, पुच्छ लेआ ते असीं केहा कि गलती ना जाए इत्थूं बाह्र। इस कारण सर जी दा फोन आया सी ते मैनू ते दिल च निं इत्थै आना पेआ। ते आम इत्थै जेह्ड़े मैंबर सन, ओह् पूरा टीम ना होने दे कारण शायद कोई एह् बी कह कि तुहानू कि शायद होए ना होए जां डीसी परमिशन दे जां एडमिनिस्ट्रेशन परमिशन देवे। मिगी लगदा कि असीं एसओपी दे पालन दे तैह्त जेह्ड़ी सरकार चांह्दी ऐ, उसदी गाइडलाइन दे अंडर ही असीं सारा कुछ इत्थै करांगे और बड़े अच्छे ढंग नाल साढ़ा होएगा। तुस सारे मीडिया नूं असीं न्योता दिन्ने आं अपनी, थुआढ़े मीडिया दे माध्यम नाल कि आओ ते देखियो इत्थै असीं कि'यां मंचन करांगे। जी, जी। जि'यां तुसें सुनेआ कि इस बेल्लै युद्धवीर सेठी जी मेरे कन्नै न, चेयरमैन न श्री सनातन धर्म नाटक समाज दे। इं'दा इ'यै आखना ऐ कि रामलीला होएगी, डिस्टेंसिंग दा पालन रक्खगे, मास्क लगागे अस, और फिर रामलीला करगे। मगर इक चीज़ होर ऐ कि रावण जि'यां परंपरा ऐ कि ओह् 2 म्हीने, 3 म्हीने पैह्लें आई जंदे हे इत्थै गीता भवन च, ओह् हैनी ऐ इस बारी। फिर ओह्दी परंपरा कि'यां करगे तुस? सनातन धर्म सभा ओह् कार्यक्रम करदी ऐ परेड ग्राउंड। सनातन धर्म नाटक समाज दीवान मंदर कार्यक्रम करदा इत्थै रामलीला। दोनां दा गैह्न आपस विच, असीं लोक इत्थों झांकी लै के जाने आं ते साढ़े जेह्ड़े कलाकार ने उत्थै जाके रावण दा दहन करदे ने, उत्थै जाके कुंभकर्ण दा, मेघनाथ दा परेड च जाके। अगर अज्ज दीवान मंदिर नाटक समाज अगर इत्थै अज्ज रामलीला कर रेहा होवे, अगर किसी कारणवश सनातन धर्म सभा एसओपी दे कारण उत्थै अगर नेईं कर सकदे, असीं जेह्ड़ा आखरी वाला सीन होएगा, असीं कोशिश करांगे आखरी सीन बी फिर असीं इत्थै ही करांगे। पर असीं अपनी रामलीला जेह्ड़ी साढ़ी, जेह्ड़ा साढ़ा रामायण ऐ, बाल्यावस्था तो जेह्ड़े राम जी ते रावण दहन तक्कर, असीं फिर सारे सीन अपने इत्थै करके पूर्ण रामलीला करांगे असीं। किसी चीज़ दी कमी नहीं आन देंगे। अगर सनातन धर्म सभा अगर किसी सांकेतिक ही अगर उत्थे कार्यक्रम लगदे ने परेड ग्राउंड विच, असीं फिर भी उत्थे जाके भाग लवांगे। आखिरी दिन साडा उत्थे ही होएगा। असीं उन्हां नाल भी बैठ के गल करांगे। असीं पार्ट एंड पार्सल सनातन धर्म नाटक समाज जेह्ड़ा वे, पार्ट एंड पार्सल सनातन धर्म सभा दे। इस बारी एह् बी सुनने च आ दा कि जेह्ड़े किरदार न, चेंज करा दे। असीं किरदार चेंज नहीं करा दे। समें दे नाल लोकां दी भी डिमांड सी और साडे पिछली बार राम जी ते लक्ष्मण जी, जिन्हां ने पिछली बार असीं पिछले साल तो 2 साल पैह्ले भी असीं जो लक्ष्मण जी दा केहनी जी साडा रोल करदे सन, असीं उन्हां नूं रावण दे रोल च लैके आए सां। काफ़ी असीं कलाकार पिछले तो पिछली बार भी असीं चेंज कीते सन। केई कलाकार जेह्ड़े रवि जी ने, इन्हां ने पिछली बारी स्टेज तो अनाउंस कीता सी कि आखिरी मेरा मंचन है, इस बार नमें कलाकार आनगे। और मैं इतना खुश हाँ अपने कलाकारां तो, अपनी टीम तो कि सर्वसम्मति नाल असीं जो भी फैसला करने आं, हर व्यक्ति बढ़ चढ़ के उस च हिस्सा लैंदा वे। और रवि जी साडे इस नाटक समाज दे निर्देशक दे रूप दे कम्म करनगे और महामंत्री दे रूप च सत शर्मा जी निर्देशक दा कार्य भी नाल नाल देखदे सन। अज्ज उन्हां दे सहयोगी दे तौर ते रवि जी 1-2 साल कम्म करदे होए इस रामलीला नूं अग्गें बधान वास्ते और इन्हां दे खानदान दा बड़ा योगदान है, उही योगदान अग्गें चलदा रहे, साडी इही इच्छा वे। पूरे पदाधिकारी चाहंदे ने कि इत्थे दा कम्म होए। इस कारण इक दो कलाकार असीं हर साल चेंज करने आं। ठीक है, जेह्ड़ा मेन अभिनय इत्थे जेह्ड़ा होंदा सी, राम ते लक्ष्मण दा होंदा सी, इस बार उहियो जोड़ी साडी चेंज होए करदी है। इस कारण शायद तुहानू लगदा कि कोई बदलाव है, पर कलाकारां च हमेशा बदलाव होंदा है। सीता भी असीं लगदा कि 2-3 साल बाद बदलाव करदे सां असीं लोग, जेह्ड़ा आम व्यक्ति नूं शायद नहीं पता चलदा सी। राम जी साडे पुराने कितने सालां तो करे करदे ने रवि जी, और इन्हां ने खुशी नाल अपने दिल नाल बोलेआ कि हुन मेरी उम्र दे कारण नई छोटी जोड़ी लिआनी चाहिदी इत्थे। असीं स्वागत कीता रवि जी दे फैसले दा, उस कारण असीं सारेआं ने बैठ के फैसला करके नमें साडे जेह्ड़े इत्थे राम ते लक्ष्मण दा रोल करनगे, राम दा रोल करनगे साडे विजय शर्मा जी, जेह्ड़े साडे बड़े बड़े अच्छे रोल इत्थे करदे सन, ते उन्हां दे नाल अपना भोल जी ने साडे, शील भोल जी, साहिल भोल जी, ओह् लक्ष्मण दा रोल करनगे इत्थे। हुन असीं इस स्हाब नाल जो बदलाव करे करने आं और अच्छा मंचन होएगा, सानू पूरा विश्वास है। दर्शको, बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि इस बेल्ले, 2 साल तो हैनी होआ दी ही रामलीला, इस साल रामलीला होनी ऐ। बड़ी खुशी दी गल्ल ऐ साढ़े जम्मू दे लोकें आस्तै। हून मेरे कन्नै न अनिल मासूम होर, उं'दे कोल पुच्छना में कि तुस केह् आखना चांह्दे, केह् मैसेज देगे तुस? ते इ'यो मैसेज देगे कि जि'यां पिछले 2 साल दा असें रामलीला दा मंचन नेईं करी पाए, ओह्दा सानूं बड़ा खेद बी ऐ अपने आप च, क्योंकि लोकें गी बड़ी आस्था जुड़ी दी ऐ इस रामलीला मंचन कन्नै। और अस दिक्खने आं कि बच्चे, छोटे, बड्डे, बजुर्ग सारे इत्थै रामलीला दिक्खन आंदे। और सदियें दी एह् जेह्ड़ी परंपरा ऐ, एह् कायम ऐ। लेकिन कुसै कारण, जि'यां कोरोना महामारी आई, ते अस पिछले साल बी एह्दा मंचन नेईं करी सके। लेकिन लोकें दी धार्मिक भावना गी ठेस निं पुज्जे, उं'दी आस्था दा मद्देनजर रखदे होए इस बारी साढ़ी पूरी टीम ने, जेह्ड़ी एह् मैनेजमेंट टीम ऐ, इ'नें ने सोचेआ कि अस करगे, भामें ओह्दा थोह्ड़ा गै होग, मतलब जि'यां पैह्लें 500, 600, 700 बंदा आंदा हा, ऐसा निं होग, 300 बंदा आएगा। ओह्दा SOP दा पूरा पालन करदे होई अस रामलीला मंचन करगे और लोकें गी अच्छे तो अच्छा देने दी कोशिश करगे, डिलीवर करगे, ताकि लोकें दी जेह्ड़ी धार्मिक भावना जेह्ड़ी ऐ, एह्दे कन्नै जुड़ी दी ऐ साढ़े समाज कन्नै, एह्दे रामलीला दे मंचन कन्नै। और इक चीज़ में तुसेंगी होर दस्सां कि रामलीला मंचन सिर्फ इक मंचन निं ऐ। मंचन जि'यां तुस पिक्चर दिक्खन जंदे ओ, फिल्मां दिखदे ओ, ओह् दिखदे ओ, एह्दे कन्नै इक लोकें गी सिद्धे जेह्ड़ी साढ़ी मैथोलॉजी ऐ, जेह्ड़ी साढ़ी धार्मिक जेह्ड़े ग्रंथ न, उं'दे कन्नै इक जोड़ा जंदा ऐ। और राम जी प्रभु मर्यादा पुरुषोत्तम ने इक माडल पेश कीता, माडल रोल पेश कीता कि भ्राऽ दा भ्राऽ कन्नै कि'यां प्यार होंदा ऐ, मां कन्नै कि'यां प्यार होंदा ऐ पुत्तर दा, ओह् प्यो कन्नै कि'यां होंदा ऐ कि प्यो ने कोई कुसै जमाने च अपनी धर्म पत्नी गी कोई दो वचन दित्ते हे, ओह्दा वचन पालन करने वास्तै ओह् बी ऐसे महापुरुष राम जी, जि'नें उ'नें अपने पिता जी दे वचन दा पालन करने वास्तै अपने आप गी राजपाट छड्डियै ते 14 बरस दा बनवास बी एक्सैप्ट कीता, मतलब ग्रैह्ण कीता। एह् चीज़ां असें लोकें गी दस्सनियां न, क्योंकि नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ अज्ज दे युग बिच्च, जि'यां साढ़े आखदे ना समाज च कुतै ड्रग आवा दी, कुतै, अच्छा, लोकें गी, बच्चें गी पढ़ाई दा बड़ा ओह् ऐ कि लोकें गी परानी मैथोलॉजी जेह्ड़ी ऐ साढ़ी, जेह्ड़ी धार्मिक जेह्ड़ी ग्रंथ न, इं'दे कन्नै बाबस्ता नेईं ऐ। और एह् इक मंचन इक ऐसा माध्यम ऐ कि एह्दे कन्नै अस डायरैक्ट जेह्ड़ी नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ उसी अपना दस्सी सकने आं कि साढ़े पूर्वज केह् हे साढ़े पूर्वज ग्रंथ केह् न और सानूं केह् मार्गदर्शन दिंदे न। एह् अस पूरी कोशश करने आं कि रामलीला दे मंचन दे थ्रू अस लोकें गी, जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, उसी अपनी परानी विरासत कन्नै जोड़ियै रखचै। जी, शुक्रिया जी तुं'दा। संत जी, तुस केह् आखना चाह्गे? ठीक ऐ, साढ़े चेयरमैन होरें एह् फैसला कीता ऐ। पैह्लें ते असें इ'यै सोचे दा हा कि असें नेईं करनी ऐ, क्योंकि इस बारी विजयदशमी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी परेड ग्राउंड च मनोंदी सी, इस बारी उत्थै रावण ते उ'नें बनाया कोई निं, जेह्ड़े कि इत्थूं बनदा हा रावण गीता भवन, गांधी नगर बी उत्थूं गै जंदा हा, श्रीनगर बी उत्थूं जंदे हे, होर बी जेह्ड़े साढ़े इत्थै जि'ले हैन, उत्थै बी ओह् इत्थूं गै रावण लेइयै ते उ'नेंगी दहन करदे हे। लेकिन इस बारी है नेहा, असें बी आखेआ कि गीता भवन नेईं मना दी ऐ ते असें केह् करना करियै। कन्नै कोरोना महामारी दा बी प्रकोप ऐ हा, तो इस्सै डरदे डरदे असें आखेआ कि थर्ड वेव निं आई जा, इस करियै असें नेईं कीता। लेकिन हून अस दिक्खा दे आं कि लोकें बी असेंगी आखेआ कि तुस रामलीला करो, क्यों निं करा दे? जि'यां तुसें बी मिगी मैसेज दित्ता हा घर, भई हां, तुस रामलीला क्यों निं करा दे? सारी रियासी होआ दी ऐ, उद्धर होआ दी ऐ। तो फिर सेठी साह्ब गी बलाया में, ते में अज्ज इस्सै करी तुसें मिगी आखेआ कि कल आई जाएओ उत्थै। सेठी साह्ब ने डिसीजन लेई लेआ जेह्ड़ा असें कट्ठे होइयै, ते बड़ा अच्छा ऐ। जिस तरह बी होग ठीक ऐ, रिहर्सल ते कोई होई निं ऐ, क्योंकि परसों ते नवरात्रा ऐ। तो फिर बी अगर असें नमें जेह्ड़े कलाकार लै दे आं, ओह् पूरी तरह ते त्यार निं लगे होन, लेकिन फिर बी कोशश करांगे कि ओह् ठीक ठाक जेह्ड़े हैं, ठीक करियै स्टेज। जी, शुक्रिया जी। बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि 2 साल दे बाद रामलीला होआ करदी ऐ इत्थै दीवाना मंदर पक्के डंगे बिच। ते में अपने चैनल दी तरफों एह् अपील करना कि ज़्यादा कोला ज़्यादा लोक इत्थै आन और सोशल डिस्टेंसिंग दा ध्यान रक्खन, मास्क पाइयै आन और पूरा अच्छा अरेंजमेंट मिलग तुहानू इत्थै। ते सानू उम्मीद ऐ कि अज्ज दी गल्लबात तुसेंगी चंगी लग्गी होनी। फिर मिलगे कुछ होर विशे गी लेइयै। नमस्कार। किरण जी, सब तों बड्डी गल्ल जेह्ड़ी अज्ज ते बड़ी बड्डी खुशी दी गल्ल एह् ऐ कि जि'यां 2020 च साढ़े प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी ने अयोध्या दे बिच राम मंदिर निर्माण करवाया ते अयोध्या दे बिच इक खास विशेष ओह्दा कीता गेआ हा रामलीला दा प्रसंग। ते में समझना कि हून जि'यां राम मंदर दा निर्माण उत्थै होआ दा ऐ, इत्थै बी साढ़े जम्मू शैह्र च, में जम्मू शैह्र दे लोकें गी बी आखगा कि हून इस बार नवरात्रि गी अपनी दकानें गी इ'यां सजाओ जि'यां लग्गे कि राम मंदर अयोध्या च निं, जम्मू च बनेआ ऐ। भव्य रामलीला होए, भव्य शैह्र दी इ'यां, मतलब, तुस आखो कि इ'यां शैल लग्गे कि वाकई एह् अयोध्या ही ऐ। ते इस किस्म दी होर मिगी अज्ज बड़ी खुशी होई ऐ कि साढ़ा चेयरमैन होरें, साढ़े महामंत्री होरें और साढ़े अध्यक्ष होरें मिलियै इक फैसला लेआ कि रामलीला होग। रामलीला होने कन्नै इ'यै में सनांदा हा, पिछले बारी बी में आखेआ कि साढ़े जेह्ड़े कलाकारी दे कीड़े न, ओह् बड़ा तंग करदे न, ते ओह् कीड़े जेह्ड़े न, हून ओह् फुड़कना शुरू होई गे। ते रामलीला होने कन्नै बाकी एह् ऐ कि जेह्ड़ी कुछ गल्लां इ'नें आखियां न, उं'दे च में सैह्मत आं कि नमां कलाकार हल्ले उ'नेंगी त्यार होने गी टाइम लग्गना ऐ। थोह्ड़ियां जेह्ड़ियां कमियां पेशियां रेही जानगियां, उसी अगले साल सुधारने दी कोशिश करगे। और बड़ी अच्छी रामलीला, मेरा ते मन्नना एह् ऐ कि इत्थै 150 साल परानी रामलीला ऐ, प्रभु राम साक्षात वास करदे न इत्थै। इत्थै कदें बी अस निं सोचदे कि में कीता जां उ'न्नै कीता, इत्थै आखदे भगवान राम ने कीता, उ'न्नै कीता, भगवान राम ने कीता। ते मिगी लगदा ऐ, और में परतियै इक बारी अपील करगा जम्मू शैह्र दे लोकें गी, दुकानदारें गी, कि इस बार नरातें गी अपनियां दकानां इ'यां सजाओ, इ'यां लग्गे कि अयोध्या, साढ़ा जम्मू कश्मीर अयोध्या ही बने दा ऐ ते भव्य रामलीला होनी चाहिदी। धन्यवाद। भैया जी सुना, रघुकुल भूषण।